बानरहाट कर बानरहाट ब्लॉक कर बाजार में उपस्थित हुई जाइए। जे रंजन दादा कर फिलहाल 23 अगस्त के एक्सीडेंट हुई रहे, तो उकर परिवार कर जितना भी गांव कर न्यू ड्रेस डिवीजन चाय बागान कर गांव कर जितना भी जे आदमी मन रहन, जे भी आयु आबा दीदी मन सब हर आई आज एकजुट हुई के उकर ले बाजार में घूम घूम के अथी दान मांगो थन, ताकि उ दादा कर जे भी डिस्चार्ज जल्द से जल्द होवे सके और वो घर घर में आई के उके अच्छा ट्रीटमेंट मिले पारी और दूसरा हॉस्पिटल में एडमिट करे पारबेन। तो न्यू ड्रेस डिवीजन चाय बागान कर जितना भी दीदी दीदी दादा मन आई रहन, सो भर आइज ई अथी पैसा कलेक्शन करे के लिए आई हन। साथ ही जितना भी ई वीडियो के देखे वाला सभी तमाम दर्शक मन से प्रार्थना करेल कि दादा के जरूर से जरूर रोरे मन हेल्प करूँ, ताकि वो अच्छा से ओकर डिस्चार्ज डिस्चार्ज हुई के उ घर लौटे के पारी। साथ ही ई वीडियो के रोरे मन जल्दी से जल्दी शेयर करूँ, जहाँ तक नेता मन आए पहुँचे सकी, ताकि उमन भी ई वीडियो के देख के उमन भी हेल्प करे पारमेन। रोरे मन जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ में। जो तकलीफ है? तकलीफ तो बहुत बड़का, बहुत बड़का है। खाली कि मोर भाई 23 तारीख के एक्सीडेंट होला, 23 तारीख एक्सीडेंट होला और रात भर जब के जलपाईगुड़ी निकली तो जलपाईगुड़ी में वो सड़े, मतलब वो रात भर बिना ऑक्सीजन कर रहे। तो इकर से मोर भाई बहुत सीरियस कंडीशन में आ गया। ओकर लास्ट जे सांस छोड़े वैसन वाला कंडीशन आ गया। यानी मैं वहाँ से, I mean, निकली 10 तला। 10 तला में भी कहला कि यहाँ काम नहीं बनी। 10 तला में भी बोला गया कि वहाँ पे इसके लिए कोई फैसिलिटीज़ नहीं है, तुम लोग लेके जाओ मेडिकल सिलीगुड़ी। लेकिन वहाँ पे जब गए तो वहाँ पे बता रहा है कि वहाँ पे जब देख रहे हैं कंडीशन बहुत सीरियस है, तो हम लोग मजबूरी में एक सिलीगुड़ी सनराइज़ नर्सिंग होम में दे दिए उनको। तो वहाँ पे क्या हुआ, जब सिलीगुड़ी नर्सिंग होम में दिए तो हम लोग को पता था कि यहाँ पे चार्जेस ज़्यादा है, लेकिन हम लोग एक जान बचाने के चलते उसको हम लोग वहाँ पे दिए। तो वहाँ पे देने के बाद में मेरा भाई, हम लोग को लगा कि एक हफ़्ता में वो मतलब रिकवर कर लेगा, तो हम लोग वहाँ से सरकारी में ऑफिस में रखेंगे, ऐसे सोचे थे। लेकिन वैसा हुआ नहीं, क्योंकि वो अनकॉन्शियस था। 10 दिन में उसका हाथ थोड़ा खेलने लगा, 12वें दिन में वो आँख खोलने लगा। उसके बाद में थोड़ा उसको सांस में दिक्कत था, तो वो अपना मतलब उनका ऑपरेशन किया गया। अब उस सिचुएशन में हम लोग देख रहे हैं कि उसको कैसे निकालें। तो इस प्रकार उनको वहाँ पे पूरे 30 दिन लग गया, मतलब आईसीयू में, आईसीयू के अंदर उनको पूरे 30 दिन लग गया। तो उसका जो बिल बैठा वो 10 लाख से ऊपर बैठा, लेकिन और दवा का अलग से देना पड़ता था। तो ऐसे में हम लोग एक टी गार्डन वर्कर्स कैसे देंगे? हम लोग को 10 लाख बहुत बड़ी बात है, क्योंकि 10 लाख कमा, 10 लाख मतलब 10 लाख कमाए बहुत ही मतलब हमें की मुश्किल लगे। लेकिन भी हम इन चल इन्हें उन्हें से कलेक्शन करके चल 3,33,000 वहाँ जमा दिली। भाई वैसन सिचुएशन में है, तो मैं वहाँ से बिल लेके आलो तो वहाँ 7 लाख, मतलब 13 दिन कर रहे, 13 तारीख तक रहे, वो बिल रहे 7.5 लाख कर आसपास, 7 लाख 76, मतलब 67 67 हज़ार का। तो वह 67 हज़ार के भी दे के लिए 3,33,000 तो दे लो। बाद में यानी 10 दिन और बैठ गया, 10 दिन, अब 30 दिन पूरा वो आईसीयू में रहे। तो उकर पूरा टोटल जब उकर गिनल गेला कि मतलब 10 लाख एकर बिल बन जे है, तो हमें हमार जोन बरला टीम भी जाई रहो, तो जोन बरला खाली इतने कहला कि मोर फंड से गो मतलब उतना देवे, मतलब मोर फंड इन्हें नहीं चले, ऐसा कहलक। और वो मुके मतलब चल प्यार से या कोनो से भी दिलक, 2000 दिलक। लेकिन मैं एगो पूरा आसरा ली के जा रहा हूँ कि मोर अपन लगिन कोनो भी कही के हाँ, मदद कोनो मिलत हाँ, मदद कही, लेकिन वो वैसे होलक नहीं। मतलब वो अब वो मन खाली फ़ोन फ़ोन में अब जैसे बतिया लें, तो वो हिसाब से मैनेजमेंट भी मन भी नहीं मनाते हैं। मैनेजमेंट तो इसने कहा, मैनेजमेंट भी कहला चलो फंड तो नहीं, जब यहाँ औकात नहीं रहे तो काले दिला मन इन सब मन कहले, तो हम कहली देख औकात नहीं रहे तब भी हमीन टाइम मांगा थी, टाइम भी नहीं दिलाए। तो ओकरे कारण अब का करबू मैं? मोर भाई के जब डिस्चार्ज खन थोड़े सुन देखे ओकर हाथ मन सांस मन खेले के शुरू करलक, तो मुके डिस्चार्ज करे के पड़े। और डॉक्टर भी कहलक कि तोर भाई ठीक है, ओके घर में जा और अच्छा से ट्रीटमेंट कर। लेकिन जब मैं वहाँ ओके जब डिस्चार्ज करे कर बात कर ली, कने देखा थी कि बिल हमार 10 लाख बैठ जाए। अब 10 लाख में 3,333,000 दे वाले। अब कहा था कि तुमने पे करा, तो हर भाई के तो हमें बचा दिली, लेकिन तुमने पे करा, ऐसा कहा था। तो अब का करबू? मजबूरी में हम की बाजार में, मार्केट में मतलब घूम घूम के एक भिक्षा मांगे पड़ा थे। कहाँ आई है? आई हम बनारहाट यहाँ बाजार में आई ही कलेक्शन करे के लगिन, डोनेशन मांगे के लगिन। से ले मैं तोहनी से दरखास्त करूँ कि तोहनी मुके सपोर्ट देवा। ताकि मैं 10-20 रुपये कलेक्शन करके तो का करबा? उतना बगरा 10 लाख कर जब तो इनकर बिल हो जाई है तो इन 10-20 रुपये मांग के तो इन कितना उठा सकबा? से लेकर आते तो एमएलए में ठिन जावा, बड़का बड़का नेता मन के धारा, टीएमसी का नेता, कोई कहले बीजेपी का नेता, लेकिन हमके पता ना कि हम इन सटीक जगह कहाँ जाब, किसान जाब कर से मदद मांगब, हम इनके पता ना। वाला नेता मन और इसने वाला में तो मदद ले आगे है। सबके पता है कि सबके एक महीना से बगरा हो जाते हम इनकर छवा हॉस्पिटल में आए हैं नहीं। सबके पता है कि उगो उकर प्रॉब्लम आ है उकर परिवार का, लेकिन क्यों हर आगे बढ़े आए के हम नहीं कहा थे भी नहीं भी पूछा थे कि भाई, हाँ, कोई हर नहीं कहा थे कि कितना बिल होला, कैसन होला, का हुआ थे, नहीं होते। क्यों हर आए के एखन तक पता नहीं पूछा थे। खाली आदमी राय देवा थे फलना ठिन जावा, चिल्ला ठिन जावा, लेकिन हम इनके पता ना कि केका ठिन जा होले अच्छा होवी। तो तब इन भी सबे कोई जानो था कि कर प्रॉब्लम का है के तो इन भी आगे आए के हम इनके मदद करा। और विशेष मैं कहे चाहते हमारे नेता मन के, अगर यदि ये वीडियो देखा थे, सुना थे, जाना थे, हले आगे आए के हम इनके थोड़े मदद करा। और दीदी मन कहाँ करी, दादा कहाँ? हम न्यू ड्रेस डिवीजन कर है की और ये भाई भी न्यू ड्रेस डिवीजन कर है के रंजन टोको। तो कि पिछले महीना 23 तारीख, अगस्त 23 तारीख के एक्सीडेंट होला कुकर, तो आज एक महीना से बगरा हो जाते, वो आईसीयू में है, नर्सिंग होम में। है दादा ले कोनो ई इकर लगिन हम इनकर बस इतने है कि जल्द से जल्द ई हॉस्पिटल से बाहर आओ आओ नहीं उका लगिन हम इनके जो फंड है 10 लाख कर उके हम इनके चुकाई है, तो हम इनके मदद लगी।